न रतिया में सटल करे भतरा न रतिया में सटल करे भतरा न रतिया में सटल करे ऊपर से ठीक ठाक भीतर से खोखा लागता अगुआ कोइले बाधोखा अरे का करबे तो सीधे पे उहे रहे। ऊपर से ठीक ठाक भीतर से खोखा लागता अगुआ कोइले बाधोखा सामान नया बात जतन करे भतरा न रतिया में सटल करे भतरा न रतिया में सटल करे भतरा न रतिया में सटल करे का कहीं रोहन माई बबुआ विकास के करे निवाने नहीं लहंगा के ना सके अरे सब शेयर मौके में का रे। का कहीं रोहन माही बबुआ विकास के करे निवाने नहीं लहंगा के ना सके अपन बुझे नहीं छटल करे भतरा न रतिया में सटल करे भतरा न रतिया में सटल करे भतरा न रतिया में सटल करे मिलल बा माई तोरे मोगा जमाई चढ़ल जवानी हमर कवर सधारी नहीं आवे भिरी हटल करे भतरा न रतिया में सटल करे भतरा न रतिया में सटल करे भतरा न रतिया में सटल करे अरे तो तू है नु खखवाई वाली बियाह करला। सारी रिकॉर्डिंग स्टूडियो डोकैला चौक।